অফিসর ভিতরে অনেক ছোট ছুয়ারে আছে ମୁଁ ଯେତିକି ଜାଣେ ସେ ଛୋଟ ଛୁଆକୁ ମୋ ବଡ଼ ଭଉଣୀ କୋଳେଇ କାଖେଇ ବୁଲଉଥିଲା ଭୋକରେ ଆଉଟୁ ପାଉଟୁ ହେଲେ ଶୁଖିଲା ରୁଟିକୁ ପାଣିରେ ଚକଟି ଖୁଆଇ ଦଉଥିଲା ହେଲେ ସେ ଭଉଣୀ ମରି ଯାଇଛି। पेटको मारिले सहीबे पिठी को मारिले सहीबे छाती को मारिबाने कहिले छाती भितरे मो भौणी अच्छे भौणीर भल पाइबा अच्छे तमे तमर भीतर मो बड़ भौणी को देखी तमें कहला बड़ भौणी केवे सान भाई को नमस्कार करे आसुची भौणी ईश्वर करंतु भलरे भलरे बाहाघर हो जाऊ।